मर्द व्यवहार नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख पाया करै सै, बीर मर्द के मेल बिना। इब तो बस में जाओगा। ड्रेस दुआ दी बाबू, जूते तो कोनी। अरे जूते भी दुआ दूंगा, क्यों चिंता कर रहा है तू? बजरंग की माँ। हाँ। बजरंग का एडमिशन कराया स्कूल में। तेरे तै न्यू कही थी डॉक्टर कै चल्या जाइए, दाखला तो पाछै हो जा री छोरा का। दो बै छाती में दर्द उठ लिया तेरे, अर किमे हो गया था कल नै? दाखला अप्रैल में हो है, पाछै तो लेट हो जावांगे। आग लागण दे इसा दाखला कै। सतीश डॉक्टर नै न्यू कही थी, पहले इसका इलाज करवा ल्यो, अर जो तेरे किमे हो गया तो हम क्यां कै लागांगे? बस चुप हो जा रे, बजरंग नै तो पढ़ाऊंगा, अर काल नै मेरा भी किमे हो गया ना, इसकी पढ़ाई पूरी कराइए, छुटवाइए ना दम में। पढ़ाई तै आदमी उन्नति कर सकै है। टेम्पू चला चला के मेरी जिंदगी बीत गई। चाहे किमे हो जाओ, बजरंग नै बड़ा आदमी जरूर बणाऊंगा। तन्नै मानणी तो सै नी मेरी, कर ले आपके मन की। ना सरकारी में पढ़े ना था, कड़ै प्राइवेट में करवा कै आया सै दाखला इसका। इस तै बूझ कितना राजी हो रहा है। यो तो होएगा राजी। रोटी घाल दे, आजा बेटा। चाची, अड्डा पर लोग कट्ठे हो रहे, चाचा हनुमान के, बेरा ना के हो गया? के हो गया रे? हमनै ना बेरा, तावली चल। चल। के बात होई? के बेरा के बणेगी? माँ, मेरा स्कूल में जाण का जी कोनी करता, छुट्टी कर लो के? क्यां तै बेटा, पढ़ना कोनी तन्नै? तेरा बाबू के कह के गया था कि मेरे बेटा नै पढ़ाइए, स्कूल में तै एक दिन भी छुट्टी ना करवाइए। वो देखै है ऊपर तै, तू स्कूल में जा है कोनी जांदा? स्कूल में चल्या जा बेटा, एक दिन भी ना रहण दूं घरां तन्नै मैं। ठीक सै, कामयाब करना मन्नै तू। अर आज तो कह दिए तन्नै, आज पाछै कह ना दिए, ठीक है? छुट्टी मार ल्यूं के। कड़ै बैग तेरा, ले टांग, चल छोड़ के आऊंगी तन्नै। इसमें टिप्पन घाल राख्या बेटा, रोटी खा लिए टाइम तै, और मैडम नै कह आऊंगी मैं, चल। बेटा, तेरे ताऊ की आखिरी निशानी है या। जी तो कोनी करदा मेरा बेचण नै, पर के करूं, हालातां नै मजबूर बणा राखी हूँ। समझ सकूं ताई मैं भी, दुख तकलीफ हो जब हो जाया करे। या तो सही बेटा, ले चाबी संभाल। ये लो। कितने हैं बेटा? 50,000। किमे तो और कर दे बेटा। इतने का है यो। इतने में काम तो कोनी चालै। देखो जी, वो आपनै बेरा है कितने काम चलेगा, मन्नै जायज पीसे दिए आप ताई। लो, पकड़ो। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। बेबे, जीजा हनुमान मरया पाछै इब के रह गया इस घर में? बजरंग अर तू दोनों एकले हो। एक काम करो, छोड़ द्यो सुई नै अर उड़ै चालो, मेरे धोरै रह लियो थम। भाई, किसी बात करण लाग रहा है? उड़ै कितने एक दिन पार पड़ेगी मेरी? आड़े ही ठीक सूं मैं। माँ, मामा ठीक कहवै है, मामा धोरै चाल पड़ां, याड़ै मेरा जी भी कोनी लागता, के रह गया अपना याड़ै। देख ले, बजरंग भी समझै है, जीजे की ढाल समझदार है यो भी। आड़ै तू एकली दुखी हो ज्यागी, हारी रह, बीमारी रह, कौण संभालेगा? Our new कहा करैं, घर में बड्डे स्याणा माणस का होणा जरूरी है। भाई, मेरे तो किमे समझ में ना आ रही, के करूं और के ना करूं। काम धंधा आली भी मुश्किल हो रही है। हाँ, तो जिब्बे तो कहूँ हूँ, सारी मुसीबत कट्ठी ए पड़्या करैं, अर तू एकली लुगाई, कोनी संभाल पाओगी सब क्याहें नै। भाई, एक बै कुहा अर चाहे 100 बै कुहा, मैं यो घर छोड़ के जाऊँ कोनी। मैं दुखी सुखी पा कै आड़ै रह लूंगी, छोरा के सहारा टाइम पास कर लूंगी भाई। मेरा जी ना करदा जाण नै, अर धक्का ना करो तू मेरे गेल। ठीक सै बेबे, जब तन्नै फैसला कर ए लिया तो कोई बात ना, लेकिन परेशान ना होइए कदे भी। अगर तन्नै जरूरत पड़ै ना, तो तू बस एक बार फोन कर दिए, मैं आधी रात नै भी तेरे धोरै खड़्या पाऊंगा। ठीक सै भाई, बस इतना ए सहारा बहुत है मन्नै तेरा, तू कंधा ही मेरे धोरै आ जाएगा तो। ठीक सै बेबे, चालूं, ध्यान राखिए इसका। ठीक सै, ध्यान तै जाइए तू भी, हैं? ठीक सै। ये हमने सोच रखा था, मोहब्बत ना करेंगे हम। किसी को दिल नहीं देंगे, किसी पे ना मरेंगे हम। ये हमने सोच रखा था, मोहब्बत ना करेंगे हम। किसी को दिल नहीं देंगे, किसी पे ना मरेंगे हम। हमारी मस्त आँखों ने ये कैसा हाल कर डाला कि ये दिल चीज क्या है, मांग लो तो जान देंगे हम। पलट के इश्क की गलियों से जाना है। मन्नै बेरा है भाई, घणे स्वाद ना ल्यो, कुहा किमे कहण लाग जा, कुहा किमे। हम तो मजाक कर रहे थे, इतना थोड़ा बुरा मान गया। एक तू ए तो है जिस गेल मैं मजाक कर ल्यूं हूँ। भाभी, ये मजाक थे के? कदे घंटा कहो, कदे गांठ सा कहो, अरे न्यू कहण लाग रहे हो, बधै भी कोनी कदे। बुरा ना मानो भाई संदीप, तू तो यो पेट दिखै है, इस तै भी घणा बधैगा। सही कहो, आगले जन्म में। भाभी, ये टोंट ना मारै, नी रूस जांगा मैं तेरे तै। भाभी क्यां तै कहवै तू? ब्याह तै पहले शुरुआत कर दी भाभी। अरे एक और बात नै नैना, इब घणा टाइम काढूं भी कोनी मैं, ठीक सै नै? तावळे करूंगा ब्याह खातर। और हम तो बाट देखां कद नाचां डीजे के। ओहो। नाच तो चाहिए बेले, चाल। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी। ये मेरे पापा हैं, बहुत बढ़िया इंसान हैं, मेरे पे जान छिड़कैं हैं। अर मैं जादूगर हूँ। के मतलब? अगले की जान नै काढ ल्यूं। छीन ली। नैना? पापा, ये बजरंग मेरे बहुत अच्छे दोस्त हैं। अच्छा, अच्छा, जींदा रह बेटा। अच्छा, तेरे कॉलेज में तै कोई स्कॉलरशिप का पैकेज आ रहा है, जाके संभाल ले, मैंने तो खोल के भी ना देख्या है। ठीक है पापा। अर बजरंग नै भीतर ले जा, चाय चू बणा के प्या दे। पर मन्नै आप तै कुछ बात करनी थी, एक बार चलो। मन्नै तो शाम जाणा है कि भाई, तम बैठो, इतने मैं आया। ठीक, चलो। आज भी कोनी बात हुई, अपणे ब्याह की मन टाले लागे है, मुश्किल है। ना, इसी बात ना है, पापा नै किमे काम था अर आए पाछे बात कर लूंगी शाम नै। अक्षय, बजरंग ए तो है मेरा सबतै अच्छा दोस्त, जो मन्नै समझै है। नैना, या जिंदगी बहुत बड़ी है अर इसके फैसले सोच समझ के लेने चाहिए। अक्षय यार, तू दिमाग तो कसूता ले रहा है। के तावळा आगली बात पकड़ गया के हम भी शादी करांगे, हैं? नैना, यो भंगा है के? ना, इसकी गुस्से में आँख फिरै हैं। चल ठीक, चलो। अरे, कॉफी आण लाग रही, वा तो पी जाइयो। कोन्या पींदा, तू ए पी लिए। मैं तो पीऊंगा यार। इसकै तो कोई सुत्ती आग लग गई। यो भाई नैना और का पड़ोसी था, बुरा तो लग गया इसनै। नैना, तू तो बुरा नहीं मान गई? ना ना, इसी तो कोई बात कोनी, पर जब तेरी कोई बेइज्जती करे ना, मेरै आग लाग जा है। किसी किसी घमंडी बात करे था, घमंड तो तोड़ना ही था। भाई, मेरा काम का मन्नै बेरा। चल, मैं उड़ै आके बात करूंगा यार, छोड़। माँ, जाऊं फिर मैं, हैं? बेटा, इब तो तू नौकरी भी लाग गया। तेरे मामा रै ब्याह करण की कह हैं, छोरी देख ली उननै। ए माँ, मैं इब 2 साल और ब्याह कोनी करूँ। नाट जी मेरे मामा और नै। ठीक सै? अर इब मेरे पै आया कोनी जा, तावळा तावळा। हैं? कई कई दिन मैं आऊंगा, तेरा ध्यान रखिए तू। मेरा जी कोनी लागदा बेटा एकली का। बहू आ जाएगी, उसके सहारे टाइम पास हो जाएगा। ए माँ, तेरे टाइम पास का चक्कर में मेरी जिंदगी खराब कर लूं के? किसी बेहूदी बात करण लाग रहा है, ब्याहणा तो सै तू, इसा ए ब्याह तन्नै 2 साल पाछै करवाणा, अर इसा ए इब करवाणा, अर जब मरगी तो बेटा, बहू का मुंह तो देख जांगी मैं। मुंह देखे पाछै के और किमे बण जाएगी, रह तो गी बहू ए। बहू तो रहेगी बेटा, तू क्यों जिद पकड़ रहा है, मान जा ना मेरी बात। माँ, मैं जिद ठीक पकड़ रहा हूँ, अर तै एक काम कर, मेरे मामा घरां लाग जा। अर मेरे पै भी बार बार मैं कोनी आया जा आड़ै, काम की दाब रहे मेरे पै। तू बावळा हो रहा के बेटा? उड़ै तो मैं जब कोन्या गई, जब तू छोटा था, तेरे मामा नै खूब दाब गेरी थी मेरे पै। ए माँ, मेरा दिमाग ना खावै, बैठ जा आड़ै। बजरंगी। हो रहा है बजरंग, काम कर लेण दो मन्नै, पड़ी रह, एकली रहणा फिर तन्नै। प्यारे पछताएगा, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। भाई। हाँ? तीन बुकिंगां की पेमेंट रुक रही है, कम तै कम 6 लाख रुपये, जाके वहाँ लिया। वाह, उसनै संदीप भारद्वाज नै गाड़ी बिठा दी थी, उड़ै जाणा पड़ा था आज तो। बजरंग। अंकल जी नमस्ते। नमस्ते बेटा। नमस्ते जी। नमस्ते बेटा। बैठ जाओ। खड़े क्यों? ठीक सो? हाँ, मैं बढ़िया। तू ठीक है ना? हाँ। ना ना, फिर हमनै बताई भी कोनी, एकदम नू किस तरह? वो कई दिनां तै जो पापा तै बात करणा चाहूँ थी ना, वो हो ना पाई, तो मन्नै सोच्या आपकी ऑफिस में ले आऊँ। ठीक करया है तो। पापा, यो है इनका ऑफिस, और काम मन्नै थारे तै दिखाई दिया, किमे बात करनी तो कर लो, ये थारी सामी ए बैठे हैं। बात के करनी है लाडो, ठीक ठाक काम करण लाग रहा है, कमा के खाणिया बाळक होणा चाहिए। रही बात मेरी हाँ की, तेरी खुशी मेरी खुशी, मन्नै बजरंग पसंद है। बेटा, अपणे माँ बाप तै मुलाकात और करवा दे, उन तै बात करनी है मन्नै। के होया? कुछ ना अंकल, नैना नै बताई कोनी, मेरे माँ बाप कोनी, मैं तो अनाथ हूँ। अरे आप नू कह्या करते मैं माँ तै मिलण जाऊँ हूँ, पहले जाया तो करते। वा तो मेरी दादी माँ थी, और उसनै तो गुजरी 4 महीने हो लिए। कोई बात कोनी, आज पाछै मन्नै अपणा धर्म का बाप समझिए। ठीक है अंकल जी। ईब तो कम तै कम अंकल ना कहवै, पापा कह ले। ठीक है पापा जी। और तू लिया चाह पाणी किमे? राम राम अंकल जी। राम राम अक्षय। और ठीक सै बेटा? हाँ, मैं तो ठीक हूँ, अपनी बताओ। मैं बढ़िया। किस तरह आणे होए? आया तो किमे काम, जब मेरी बात पर गौर करोगे तो। हाँ, बोल ना बेटा। अपणे या नैना है ना, एक छोरे गेल्या गलत सै। तेरा दिमाग ठीक सै? कौण है वो? दिमाग तो मेरा सही है। बजरंग है एक सोई गाम का। अच्छा, अच्छा, बजरंग है। हंसो आप। अरे बावळे बेटा, तन्नै नू लगा लिया अक मेरी छोरी किसे नै पसंद करेगी और मेरे तै बतावै कोन्या। मेरे घर नै लेके आई थी उसनै, अर उसके गैल तै नन्ना का रिश्ता पक्का कर दिया मन्नै। थोड़े दिन पाछै शादी भी है। अच्छा, फिर तो मेरे गलतफहमी हो रही थी। कोई बात ना, हो जाया करे। आजा, तन्नै कॉफी पियाऊंगा। ना, ना। राठी भाई, पाणी सर पर जा लिया। के बात हो गई? मैं नैना के घरां गया था कि बजरंग का किस्सा खत्म कर दूंगा, वो तो आगे ही कहाणी रच गया। के बात? कि नैना के प्यार के किस्से उसके बाप तै सुनाऊंगा। अगला उसके गैल ब्याह की तैयारी कर रहा है। अक्षय भाई, तू इब के चाहवै है? मैं चाहूँ नैना नै कि वा मेरी हो जा। इब तन्नै देख ले के करणा है, मन्नै नैना चाहिए। तू टेंशन ना ले, बजरंग ए तो हटाणा बीच में तै, मैं उसनै हटा दूंगा। तू मेरा यो काम कर दे, मेरा भड़क रहा है। चल। बजरंग। हाँ तमन्ना। इब तो मेरे कानी देख ले, कद तक नू रहवेगा? तन्नै सारी बातां का बेरा है, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। कद तै करण लागी? मन्नै जब तै तू देख्या ना, जब तै मैं तेरे तै प्यार करण लागी। यो ही काम था के? तू कद समझेगा मेरे प्यार नै? तेरे खातर मरी जी हूँ मैं। कोई बात ना, मन्नै टाइम कोनी, फेर मिलांगे आपां, हैं? ना, फेर ना मिलणा, आज ये बात करणी पड़ेगी तन्नै मेरे तै। क्यों गल पड़गी? के बात है? मैं गल ना पड़ रही, मैं सच्चाई बोलूं। हाँ। आज तै पहलां मन्नै ना बोली कदे। तमन्ना, मेरा हाथ छोड़ दे। ना, ये भी हाथ कदे कोन छूटै। तू पागल तो नहीं होगी? हाँ होगी, तेरे प्यार में। बस तू मेरे प्यार नै समझ ले जल्दी। तू मेरा हाथ छोड़। क्यों छोड़ूं तेरा हाथ? तन्नै बेरा कोनी मेरे प्यार की के सीमा, मैं मर जाऊंगी तेरे बिना बजरंग। मेरी बात सुन तमन्ना, ये सब गलत है। तू मेरे तै पीछा छुड़ाणा चाहवै के? तो मन्नै कदे तेरे बारे में इसा सोचा कोनी। देख, आज तन्नै मेरे तै बात करणी पड़ेगी, समझ मेरी बात नै। ना, मैं ना जाण दूं तन्नै। मैं फेर मिलूंगा तेरे तै, ठीक है? ना, फेर ना मिलणा इबे। मैं इस जोहड़ में ना कूद के जान दे दूंगी अपणी। बजरंग, मेरी बात सुण ले। एक काम कर। ना जाण दूं। मेरी बात सुन, तू इस जोहड़ में कूद जा, जा। मैं कूद जाऊं? हाँ, कूद जा, जा। बजरंग, ना जाणा। ना जाणा। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है। तमन्ना, तन्नै तो एक नंबर की एक्टिंग करी, या ए चाहवां थे। ये एक्टिंग तो किमे भी ना थी, तेरा काम चल जाएगा ना? वो खूब है। बस तो, बाकी के रुपये मेरे अकाउंट में गेर दिए। मिल जाएंगे, क्यों भड़क ले रही है? ठीक सै। हेलो। हेलो, के बात? कित बिजी हो रहे थे, फोन भी ना करया? ऑफिस के काम तै बाहर जा रहा था। 1 मिनट होल्ड करिए, बाइक साइड में ला लूंगा। ठीक। ये बोल। और बताओ, कित पहुंच लिए? मैं के बताऊं, गाम में आ लिया ना तो, मैं तो एक लफड़ा में फंस गया था आज। के हो गया? फोन कर देते यार, मैंने कह रखी है ना, कुछ भी दिक्कत हो जाओ चाहे, अपणे आप नै इकल्ला मत मानियो, मैं जब भी आ जाऊंगी। वा दिक्कत कोन थी, वा नहीं थी अपणा अस्पताल में लाग रही थी। कौन? तमन्ना नाम की लड़की कोन थी वा? तमन्ना। पतली ही थी रे वा। हाँ, हाँ, थी एक। बेरा ना के होया, वा अजीब सी हरकत करे थी। तेरे तै प्यार करूँ, चिपटण लागी। अच्छा? और मेरी सुसरी गला पड़ गई थी जम्मा, मुश्किल तै पैंडा छुटा के आया मैं तो। मेरे तो फोन करो और क्या ना थारे तै बोल भी जावै। मन्नै सौ बै कह राखी थारे तै, संभल कर रहा करो, इसी होवै ये छोरी। अरे कोई बात कोनी, मेरी बात सुन। सुनाओ। फिर के प्रोग्राम है ब्याह पाछे? हैं? प्रोग्राम का तो थमनै बेरा है, विदेश चलेंगे ब्याह करते, पापा नै कह तो राखी है। टिकट की कह दी पापा नै, बनवा लेंगे। कोई दिक्कत नहीं है, पापा तो खुद गिफ्ट करने की सोच रहे हैं। ठीक सै, अर सही बताऊं, इब मेरा काम थोड़ा मंदा चल रहा है, तो पीसे आला कर लिए जुगाड़ है। ना, ना। कोई प्रॉब्लम कोन्या, किसी चीज की भड़क लेण की जरूरत कोन्या, समझ गए? सारा इंतजाम हो रहा है। ठीक है तो। ठीक है। ओके। और हाँ, दूर ए रहियो इब तमन्ना तै, कदे वा फेर चिपटण भाजै। अरे क्यों दिमाग खराब करे है यार, ठीक सै। ठीक। अंकल जी। मैं न्यू कहूँ था। हाँ बेटा। जो ये नैना है, वो आपकी लड़की कोनी है, किसी और की है? क्यों, इसी के बात होगी? उसकी जिंदगी खराब करण लाग रहे थम। तेरा दिमाग ठीक सै अक्षय? कौन माँ बाप अपने बालक की जिंदगी खराब करेगा? थम रहे यार, जिन्ने किमे ना दिख रहा, पागल हो रहे थम तो। बेटा, साफ साफ बोल, के कहणा चाहवै है? साफ साफ तो या है, जो नैना खातर थमने बजरंग देख राख्या है ना, वो एक नंबर का अय्याश है। जुबान ना आड़े डाट लिए, मेरे जमाई पे शक करे के? गुस्सा होने तै पहले देख लो। वो हो गयो। काफी है या और दिखाऊं? नैना, ए नैना। हाँ पापा। के है यो? या थी के तेरी पसंद? एक नंबर का घटिया आदमी है यो तो। बाबू, यो घटिया कोन्या, या तो इनकी चाल थी। धक्के तै चिपटे थी या तमन्ना, सारी सच्चाई बता दी उसने मेरे तै। अर नीच तो यो है बाबू, इसकी तो शुरू तै गंदी नजर है मेरे पे। झूठ बोले यार। के चाहो तू? इसकी खुशी बर्दाश्त ना होती के तेरे तै? पहला भी आया तू मेरे धोरे, अक वो छोरा गलत सै, और आज फेर वो काम। अर असली बात तो या है बाबू, यो देख के राजी कोन्या हमने, क्यूकर हम दोनों एक हैं। मेरे बालकां की खुशी के बीच में आ गया ना अक्षय, तो मेरे तै भूंडा कोई नहीं होगा। आज पाछे मेरे घर के आसपास भी दिख गया, तो काट के दाब दूंगा। समझ गया? निकल आड़े तै। ये बात न्यूए चाले जाएंगे श्याणा, जितना जल्दी हो सके नैना का ब्याह कर दो। आज तो यो आया है, काल ने कोई और भी आओगा मुंह ठा के ने। समझूं हूँ मैं, करूँगा बजरंग तै बात। जा बेटा, आराम कर ले। रोटी घाल दूँ, खा लो। बेबे, कित रहण लाग गया बजरंग? वो ना तो मेरे तै बात करदा, ना मेरा फोन ठांदा। भाई, बेरा ए कोनी, 8-9 महीने हो गए उसने तो आड़े आए। तो बात करके बेरा पाड़ ना, अक वो सै कित। तेरे धोरे तो फोन फान आंदे होंगे उसके। भाई, मेरे धोरे किमे फोन फान कोनी आंदा उसका। पहले पड़ोसियां का फोन पाया था दो चार बै, उसके बाद तो एक दिन भी कोनी करया है फोन। उसने न्यू बेरा ना लिया मेरी माँ मरे है कि जीवे है। के इसे दिन खातर पैदा करया था के मन्ने? वो कोडे के पाला था भाई तेरा जीजा मरया पाछे। तो ये तो चाल आली बात होगी। इब मैं आगल्यां ने के जवाब दूं? 8-9 महीने हो गए, रिश्ता पक्का कर राख्या मन्ने मेरी तरफ तै। मन्ने कही थी भाई, न्यू बोले मन्ने कोई ब्याह भी कोनी करणा, 2 साल तै पहले माँ नाम भी ना लिए। इब मैं के करूँ? मन्ने तो बैठी ने रोंदी ने छोड़ गया वो। न्यू भी नी पलट के देख्या उसने कि मेरी माँ क्यूकर रोवेगी एकली आड़े। देख लिए बेबे, यो छोरा काळी पुतवावैगा अपने। बेरा ना भाई के के करवावैगा यो। अता पता हो तो उसका, ले आवां उसने, कड़े तै टोह के ल्यावां भाई उसने। बेरा ही कोनी सै कड़े वो। कोई ना बेबे, माड़ा मन ना करे। जै तेरे धोरे फोन आवे ना, तो उसने जरूर कहिए कि मामा तै बात कर लेगा, अर मैं भी उन्ने ढूंढण की कोशिश करूंगा, वो कित सै। भाई, कोनी करता वो कोशिश, वो मन्ने छोड़ के आड़े बेवारसी बणा के ने, उसने न्यू कोना दिखदी। मेरा बाप तो सै कोनी, मेरी माँ ने दो टूक देणिया कुण होगा बुढ़ापा में? एक काम कर बेबे, तू मेरे गेल चाल, कोई दिन उड़ै रह लिए मान्या कर। तेरे गेल के करूंगी भाई, जाण के टाइम में ना गई मैं घरां। बेबे, बेरा सै मन्ने, माड़ा मन ना करे, महीना 20 दिन खातर चाल, तेरा भी मन और सा हो जाएगा। ठीक है भाई, जिसी तेरी मर्जी। चाल तेरे गेल, ऊं भी यो घर मन्ने खाण ना आवे एकली ने। चाल तो, दो चार सूट घाल ले तेरे, इब्बे चाल पड़ांगे, बस का भी टेम हो रहा है। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। लो बेटा। हैं बेटा, किमे घणा तकाजा नहीं कर रहे हो कि दो चार दिन और डट जाओ, नया नया ब्याह होया था, गुंजन संभाल ले इसे। बाबू, बावली बात ना करया कर। अगर हम दो चार दिन और रुक गए ना, तो इनका नुकसान हो जाएगा। रोज के 2000 रुपये लिकड़ें जेब में तै। ए बेटा, ये ब्याह में देख कितने रिश्तेदार कट्ठे हो रहे थे। अरे घर खाली खाली दिखेगा हमने, म्हारा जी ना लागे, ज्यांतै कहूँ था। बाबू, तू संभाल लिए, मैं जाके अपने घर ने संभाल ल्यूँ, समझा कर। मेरी सासू के 70 फोन आ लिए। हमने नू बेरा है, मेरी माँ की तबीयत भी खराब रहे, तो वा भी संभालनी जरूरी है। ठीक सै बेटा। चला बाबू। के करां, इब रोक भी ना सकते, मजबूरी इसी बता दी बटेऊ ने। बेरा है ना, ये तो कदे डटते कोना। चला। ठीक सै। आच्छी ढाल जाइए बेटा। हाँ बाबू। मौसा, क्यां तै परेशान हो रहे हो? के बात होगी? हाल की बात लागे संदीप, दोनों बाहण इस घर में पैदा हुई, पाली, उन्हें खिलाया करता। अर आज देख, पहले तो गुंजन चली गई, इब या नैना। यो अकेलापन बर्दाश्त ना हो रहा। मन्ने इतनी कही थी, मखा बटेऊ आड़े रह जाओ, एकला पड़ जांगा, जी ना लागे, पर माने कोनी। मौसा, जिस दिन बेटी पैदा हुआ ना, उसका भाग में नू लिख दे हैं, स्याणी हुई अर पराए घर गई। इसे बात का तो रोणा सै बेटा, ये तो चली जांगी। इब गुंजन ने देख ले, ब्याह में दो ही दिन खातर आई थी, या भी नुए करेगी। भगवान एक बेटा दे दे तो उसके सहारे टाइम पास हो जावे। इब कोना हो बेटा। मौसा, रो ना, चुप हो जाओ। मैं करूँगा भाई तै बात, कह दूंगा मौसा घणा परेशान है भाई, उरे रहण आ जाओ। देख लिए बेटा, मन्ने तो मुश्किल लागे सै। रोटी भी ढंग तै ना खाई जाती, छोरियां की याद आए जा, स्यामी बैठी दिखे जा सै। पार्वती। मौसा, याद तो आवेगी, थारी बेटी थी, इब दूर होण री, पर भाई मान जाएगा, मन्ने विश्वास है, नाटै कोनी गा। मैं करूंगा बात भाई तै। बहू सुथरी सै बजरंग की, कती चाला सै। क्या हो गया? किस सोच में पड़ रहे हो? मेरे तो यार बाबू ने टेंशन कर दी। क्यों? नू कहे, तू आड़े रह जा, तो लोग मेरे बारे में के सोचेंगे? यो तो घर जमाई ज्यांतै रह है, प्रॉपर्टी के लोभ में। और बाबू की हालत देखे, मेरा आड़े तै जाण जी कोनी करता। मन्ने नू कहे इनकी सेवा कर, बस फैसला नहीं कर पा रहा, मैं के करूँ इब? दुनिया ने ना देखो, नू देखो कि थारे कर्तव्य के है। माँ बाप की सेवा ही असली जीवन है। दुविधा तै काढ दिया ना तन्ने मैं। सही कहा करें, जीवन साथी ए सही रास्ता दिखा सके है। हाँ, अर इब तो हूँ भी अपनी शादी होगी, आप मेरा साथ दियो और मैं आपका साथ दूंगी। ठीक सै, मन्ने उड़ै वैसे मकान की बात कर ली थी, इब कोनी फिर कैंसिल ही करांगे, उरे रवांगे। हाँ, और पापा भी तो नुए चाहवे हैं कि आप इसे घर में रहो। देख लिया था मन्ने, पापा का भी माँ का भी मन बहुत दुखी है भीतर तै में। हाँ, और आपने लेकर तो और भी दुखी रहा करें, क्योंकि उनने बेरा है ना, आपके घर में कोई भी कोनी आपके साथ, और वो आपका साथ देना चाहवे हैं। चलो, मन्ने माँ बाप मिल गए और उनने बेटा। हाँ। आ जा। चलो। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों। ताई राम राम। राम राम भाई प्रतीक। हाँ ताई, तू इब भी उरे दुखी हो रही, बजरंग धोरै कोन जांदी तू? भाई बजरंग धोरै क्यूकर जाऊं? वो लेण आवैगा जब तो जाऊंगी मैं। देख पड़ेगी। अर उसने ब्याह भी कर लिया, मन्नै सुनी है। किसी बावली बात करै बेटा, बजरंग मेरे बिना ब्याह कर सकै है के? मन्नै भी तो बुलावैगा ब्याह में, अर ब्याह तो उसका आड़ै करूंगी, उड़ै एकला क्यूकर कर लेगा? ताई तू तो हो रही बावली, वो मेरा दोस्त है ना सुनील, हाँ। वो जा रहा था, उसने बताई मेरे ती, दाऊ हॉल बुक कर राख्या था अर ओड़ै ब्याह करया है। अच्छा रे, इतना बड़ा धोखा कर दिया बजरंग नै मेरे गेल्या। ना बेटा, मेरै जचदी कोन्या अक बजरंग नै ब्याह कर लिया होगा। ताई तेरे क्यां जचै थी? देख, मेरे धोरै रील भी आ रही, देख तन्नै दिखाऊं। देख, बजरंग ए होगा यो। हाँ, सै तो बजरंग ए भाई। फिर भी मन्नै बना दी। अरे बेटा, इसने न्यू ना सोचे, मेरी माँ के भी अरमान सैं किमे, उसकी भी खुशी है। मेरी माँ नै तो ले जाऊं मैं, चल ब्याह कर लिया, कोई बात ना। मेरे भाई बाट देखण लाग रे, छोरी देख राखी थी आच्छी, अर इसने देख के काम करया है यो। ताई, मैं तो न्यू ए आया था, मखा बेरा ना ताई नै बेरा भी है कोनी, चल चाल के बता तो आ। कोनी बेरा बेटा, मन्नै कोनी बेरा था। चल ठीक सै ताई, जै ले जा ठीक सै, नहीं अपना ध्यान राखिए, और के इलाज है, मैं चालूं हूँ। ठीक सै बेटा। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। कटते वार करन लाग रही सै, क्या समझा रहे? बाबू। गुंजन, आगी बेटा, ठीक सै? ठीक तो कोनी बाबू मैं। ये तो किमे बात भी तो हुई होगी, क्यां ती छो मारी बेटा? के सांग कर राख्या है बाबू यो घर में तन्नै? गुंजन, क्यां का जिक्र कर रही है तू? घणे भोले ना बणो, बजरंग का जिक्रा कर रही हूँ मैं, जो तुमने घर में राख राख्या है। फिर के बात होगी? घर में रह नहीं सकता वो? उसका भी घर सै। मन्नै बेरा वो क्यों रह रहा है, लोभ सै उसनै। छोरी, वो तो खुद जाण की कहवै थे, हमने ही रोके हैं। फिर भेज देंदे, आड़ै क्यां तै राखे? बेटा, जब हमनै न्यूए ना लागता कि उसके मन में कोई पाप सै, तो हम क्यां ती भेजां थे उसनै? बाबू, तन्नै बेरा किसे भीतरले में के है? माथे पर पढ़ ले के अगला भीतर के सोच रहा है? ए बेटा, हमनै आच्छी ढाळ बेरा वो जिसा सै। कितने दिन हो लिए उसनै म्हारे गैल रहंदे नै। इतना शरीफ सै, कति गऊ जिसा। बाबू, थारे समझ में कोनी आवै, उसनै शरीफी की चादर ओढ़ राखी है, और जब चादर हटेगी ना, तो तुम बाहर धक्के खाते पाओगे। हम बाळक सां के, हमनै दुनियादारी का ज्ञान कोन्या? ज्ञान होए तो रखे ना है, राख क्यों लिया वो? तू तो बावली हो रही है। मैं बावली हो रही माँ? अक तू हो रही है? आपां तो बावले लागां हां इन्नै, जो घर में बिठा राख्या है, उसनै काढ दे, क्यां तै कोनी। ना, इसा के देख लिया था हमने उस बटेऊ का? क्यों माँ, मेरा लोंग ना बैठाया तन्नै, हैं? मेरे तो जब धक्के मारते हो, अर तमने महारानी बना के ना, अर महाराज बना के तमने भीतर उसका प्रस्थान दे दिया, क्यों? हम धक्के मारां हां? ये धक्के हवैं बाबू, धक्के सैं ये। घर नै आके कदे देखे है अक माँ बाबू ठीक ठाक रहवैं हैं अक ना रहंदे, जीवैं हैं अक मरै सैं? आवै है मेहमान की ढाळा अर चली जा अगले दिन। तो के राखो तो कोनी अड़ै, रह तो हम भी सकां हां। श्याणा, बाबू की बात का जवाब मैं दूंगी। जै अगर मैं आड़ै आ जाऊं ना, तो फिर तू न्यू कहेगा, मैं अपना घर ना बसाती, उजाड़ के बैठ गई। अर चाल भीतर, के माथा मारे इनकी गेल्यां। आए। के मन मारी छोरी? बेरा ए कोनी, हमने तो भेदभाव करे ए कोनी बालकां में। के करण लाग रही? रोटी बनाऊं थी दीदी। ले तो फिर मैं बना लूं, जा तू रेस्ट कर ले। ना ना दीदी, मैं अपने आप ही बना लूंगी। अर इब आए हो आप, रेस्ट तो आप कर ल्यो। कोई बात ना नैना, मन्नै आच्छी ढाला बेरा है, पर सब किमे तेरा है, थोड़ा बहुत हक तो मेरा भी होगा। किसी बात करो दीदी, आपका हक क्यों कोनी? मेरे ते पहले तो आपका ही हक सै। ना, मेरा कौन मानै है? मेरा तो जो कुछ सै, उसने भी खोसण नै हो रहे हैं। इसी कोई बात ना है, आपने गलतफहमी हुई होगी। अरे ल्यो, मन्ने दे दो कढ़ाई। मन्नै तेरे तै कह दी ना, मैं अपना काम अपने आप कर लूंगी, घणा हक ना जमावे। हक ना जमाती। ल्याई। सुनो के? हाँ, के कहती? गुंजन आज ताने देवे थी। क्या ताने देती? छोटी छोटी बातां पे, के यो घर तेरा सै, मन्ने क्याहें में हिस्सा ना चाहिए, मैं इन्ने की छोरी हूँ। मन्ने कद उन पे हिस्सा मांग लिया? सोचण की बात सै, बिना। चुप, बैग कड़ै है? बैग ठा ले तेरा, किमे कोनी चाहिए अपणे। मन्ने पहले ही कही थी, ये जमाना है ना, बहुत खराब है। तन्नै डटा रहा मैं। पर वा तो खुद की भाण सै, वा भी नू क्यों सोचे है? तम तो कम से कम उसकी तरह कुछ भी कोनी सुणूं मैं इब, और एक मिनट भी कोनी रहूं इस घर में। चल, आजा। पर माँ बापू ने तो कुछ ना कही, सुन तो लियो। अरे, के बात होगी बेटा? कित जाओ हो? किमे बात कोनी पापा, बस हम आड़ै कोनी रहां। क्यों? तम क्यों ना मान रहे ये बात? बेबे ने तो कही है, बेबे का के है? किमे कोनी कही। ए, मन्ने के कह दी? माँ बाप के फालतू में कान ना भरे। कान के भरने थे? बात बात पर जो ताने मारण लग रही। चुप रह। ओ बेटा, किसे ने किमे कही है ना, तो मैं माफी मांगू हूँ। पापा, आप हाथ ना जोड़ो। और किसे ने किमे कोनी कही। बस, आज तो गुंजन ने कही है, कल यो गाम कहगा। हम किमे कोनी सुणना चाहते। सुणो घटिया आदमी, अपना घर छोड़ के दूसरे टुकड़े पड़न लाग रहा। ईब ताईं तो मन्ने कही कोनी, पर ईब कहूंगी। बोल, तू के बिगाड़ लेगा? जबान ना कंट्रोल में रख ले छोरी। क्यों बाबू, या तो तन्ने छाती के ला ली और मैं तोड़ के फेंक दी। के बात है, मैं जामी ना थी, अक बाहर तै ठा के ल्याए थे? तो तेरा के कोनी करया हमने, हैं? नू बोलण लाग री जो तू। माँ, मेरा तो किमे करया ना करया, पर इसका बहुत घणा कर दिया तुमने। पर मैं फिर भी कुछ नहीं बोली, अपना सासरे में आराम तै पड़ी रही, और या तन्ने महारानी बना के इस घर में बैठा दी। क्या ए तो बात सै, कदे आके संभाले हम तन्ने? यो दिन रात म्हारी सेवा करण लाग रहा, तो इसने घर में राखां ना राखां, इस बात की जलन होगी तेरे? बाबू, ये झूठे ढिकोसले हैं। अक्सर जो दिख्या करे ना, वो इंसान कदे नहीं पाया करे। हाँ, तो मेरा फैसला भी यो है, बजरंग इस घर में रहेगा। ना बेटा, कित ना जाना तन्ने। तो जाण दे ना बाबू, क्यों रखै तू इसने? के लोभ है तन्ने? ये हमारे घर की बात है, आप बीच में ना बोलो। क्यों? ये मेरा बटेऊ कोन्या, जो आंगली दिखा माँ, आंगली दिखा इसते। हम बोले? ना बोलती। अरे इस घर के बीचों बीच दीवार खिंचवाऊंगी। आधा हक सै मेरा, कदे तम नू सोच रहे हो, नीचे नीचे इसका सब किमे नाम करा दोगे। नू कोना छोड़ के जाऊं। दही के भरोसे में कपास खाण की ना सोचिए माँ। क्या कहा के? अरे कौन सा हक? तेरे दादा परदादा छोड़ के गए थे? जो कुछ भी कमा रखा है, अपनी नूहां की कमाई तै कमा रखा है मन्ने। बाबू, थू है मन्ने तेरे ऊपर, जो तू बेटी बेटियां में फर्क करे। इससे तो बढ़िया ना मेरी घेटी में गूठा दे दे, और यो मेरे बाप का हक सै। क्यां का आधा हक मांगे है तू? दो दिन तो ही आवे है, तीसरे दिन फिर भाज जावे है। आधा भी ना देण दूं इब तो, सारा म्हारा है, हमने सेवा कर रखी। बजरंग। और खतरा हथियार है, हैं? आगे मुंह पे, हैं? इब इसे थप्पड़ मार के चुप करावे है। तेरे भीतर में लालच भरया पड़ा है। वैसे सही कहा गुंजन। होगी शांति तेरे? चल बस। इतना ना जाना बेटा। पापा, मारे के भी कोन कोई फिर। मैं ना जाण दूं बेटा तन्ने। इस घर तै कोई जाओगा ना, तो या जागी नाश की जड़। चुप चल, इस घर तै बाहर हो जा। म्हारे घर में खाड़ा करवाने की कोई जरूरत ना है। इसी बेटी की पर जरूरत कोना। बाबू, बहुत गलत करण लाग रहा तू। उसे पेट तै मैं जामी और उसे पेट तै या, अर या तन्ने छाती के ला ली ना। बहुत गलत करया बाबू। इसे हमने गलत कोनी करया के? के का के बोलण लाग रही? बजरंग! बेटा। बेटा। हाथ जुड़वा लो। पां पकड़ूं, सुन। ना। बस। पापा, बीच में पकड़ लूंगा थारे। बेटा, बीच में नहीं बोल सकते। बेटा, आप समझो, देखो। के सुणन लाग रही है खड़ी खड़ी? के सुणन लाग रही है? ले खड़ी करता है। चली जाऊं बाबू। और मरे मान लिए, शक्ल मत दिखा दिए मन्ने। जा। मरे गए बाबू हम तेरी खातर तो। धणी बीरां नै धक्के मार के काढण लाग रहे। जो जिसा करेगा उसा भरेगा। तेरे कर्म सही सैं। ना बाबू, इसे कर्म कोनी मेरे, ये कर्म ऊपर आले ने लिख रखे हैं। इब तो मैं जाऊं हूं और पछताऊंगा। चल! बड़ पाछे यारी। भीतर चल बेटा। पर बाबू। भीतर चाल बेटा। बस, बहुत हो गया। बेबे, के बात? नू किस तरह आ गई? बजरंग कित है जी? बजरंग? हाँ। के काम था? उसे तो काम है, एक बै बुलाइयो। बजरंग, बेटा आइयो एक बारी। या आपने पूछे हैं। बजरंग। ये तो है, पहली मन चंदा दिया है तई। के बोला भाई? चल माँ, भीतर चलो, दे आऊंगा मैं इन्हें, जाओ थम। ठीक सै। ओ। बेटा, बजरंग। बेटा। रुक जा माँ, मन्ने के कही थी? के कही थी तने? तू मेरा बसाया बसाया घर ने उजाड़े के? आड़े बता के रोके लेण आई सै। फिर ताई कित जाओ भाई, तैं भी सोच ले किमे। भाई, नाश तो तन्ने करया है। मन्ने के नाश कर दिया भाई? तो क्यों ले आया इसने आड़े यार? तू आड़े एकली दुखी हो रही थी, मेरे पे देखी कोन गई। इसने ना कहवे बेटा। तो आड़े मैं दुखी हो जाऊंगा, जै इन्हें नू बेरा पाट जाएगा, या मेरी माँ है, मेरे गेल रिश्ता रखेगी? सही। शर्म आओ भाई, के बोल रहे तू? अरे ठीक बोलूँ हूँ, आज के टाइम में सुख तै रहना है ना, तो यो जमाना भोला माणस का कोनी। या वैसे दुखी हो जाओ, तने कोई फर्क कोनी पड़ता। दुखी क्यां तै है? रोटी पो और खाओ, बता क्या दुखी है? ना बेटा। बुढ़ापा में पूंदी तो कोनी इस पे। कोनी दुखी मैं। तो मैं भाई पीसे भेज दिया करूँगा। अरे या होटल आला अपना रोटी टिफिन पहुंचा देगा, ठीक सै? मेरी यही जिम्मेवारी थी बेटा। तेरा बाप कह के गया था कि मेरे बेटे ने पढ़ाइए, लिखाइए, नौकरी लगाइए। अर तू आज माँ के गेला इसे काम करण लाग रहा है, मन्ने कौन संभालनी है रे उड़े? मेरी बात सुन माँ, तू सही है इब। तैं लुकमा ब्याह कर लिया, माँ तै ना बताई। तो एक मैं कह दूंगा कि मैं के दिखाऊं यार तन्ने? ये मेरी शकल इसी भुंडी होगी के मैं किसी ने दिखाने लायक कोनी। तू जब छोटा था इतना सुगला रहा करदा, मन्ने तो कदे कोनी छोड़या तू, आज माँ ने क्यूकर छोड़ देगा? तेरे या बीमारी है, तन्ने कौन सासू मानेगा बता, कौन तेरे धोरै रहेगा? और तैं लिकड़ ले बाहर, खामखा ही भी। बेटा, मैं एकली कोनी रह सकूं उड़े। मन्ने गोली गाली दे दे, मर जाऊंगी मैं, तेरा भी पेंडा छूट जाएगा। मैं किमे रुपये पहुंचा दूंगा, ठीक सै? तू चाल, बाहर लिकड़ ले बस। बजरंगी, बेटा। बाहर लिकड़ ले, लिकड़ ले बे। बजरंगी, ओ बेटा। मेरी बात सुन, ले। ले। चली जा आड़े तै। जा, आ जा आड़े तीसरे दिन मांगण खातर। जाओ। आ जा ताई। कौन सै? या मांगण आली है। चल। आ जा। कै रुपये दे दिए इसने? 100 रुपये दे दिए। कोई बात ना। चल भीतर। तू मुंह खोल, तन्ने कितने रुपये चाहिए मेरी जिंदगी तै जाण के? या के बात कहना ना तू? सही कहूँ हूँ, जो अपने माँ बाप का नहीं होया, वो मेरा क्यों होगा? मन्ने तेरी सारी बात सुन ली। अरे, ये तेरी माँ सै, तू इसने धक्के मार के काढेगा? या मेरी माँ कड़ै है, खामखा के नाटक रहा तो। ए नीच आदमी, मन्ने शर्म आणी चाहिए। असल बात तो तू सही कहवै, या तेरी माँ कोन्या, तेरी माँ तो उसे दिन मर गई थी जिस दिन तू इन्हें बीमारी में छोड़ के आया। ना बेटी, इसका कोई कसूर कोनी। बीमारी ने मेरी इसी शकल बना दी। भगवान ने मेरी किस्मत भी काली स्याही तै लिख दी। पहले धणी का सुख कोनी मिल्या, बुढ़ापा में बेटे का सुख कोनी मिल्या। बेटी, मैं हाथ जोड़ के कहूँ, थम थारा घर बसा लो। मैं कितने दिन की हूँ, मर जाऊंगी, साल की, 6 महीना की। मेरे बेटे ने दुखी ना करे। देख, या होवै माँ की ममता। बालक चाहे माँ बाप गेल कितना बुरा कर लेवे, माँ बाप तो फिर भी अपना लेवे हैं। अर तन्ने, तन्ने तेरी माँ ही ना देखी। अरे तन्ने तो नू सोचना चाहिए था, बाप का साया कोन्या सिर पे, माँ तो है। अर उन ते पूछो जिनके माँ ना होती, थारे तो माँ है, फिर भी ये चीज करो हो। ना माँ, मैं इन्हें दुखी ना करती, इसने तो कर्म ही इसे कर राखे हैं। अर ना माँ, तन्ने किते जाण की जरूरत ना है, तू इसे घर में रहोगी, मैं राखूंगी तन्ने। चल भीतर। ना बेटी, जिस माँ ने उसका बेटा ही राख कर राजी कोनी, तो बहू के राखे थी? मन्ने मेरे हाल पर छोड़ दो, बस थम खुश रहो। मैं न्यू देखना चाहूँ थी, मेरा बेटा सुखी है अक दुखी। माँ, चलो ने भीतर। माँ, चलो ने, कित जाओगे? थम कित आओ हो? इस घर में थारी जगह ना है, इस घर ते बाहर है थारी जगह। ना बेटी, मेरा बेटा इस घर में नहीं रहेगा तो मैं भी ना रहूं, मैं भी जाऊंगी। देख, नीच, बेशरम, तन्ने शर्म आनी चाहिए। या माँ तेरी वजह ते इस घर में भी ना रहती कि मेरा बेटा रहेगा जब मैं इस घर में रहूंगी। अर तू भी अपनी गलती ना मानता, डूब के मर जा किते। माँ। नैना, मैं तो इस दुनिया की चमक चांदनी में आंधा हो गया था और सब किमे भूल गया था। बस मन्ने दौलत का सुख और तेरा प्यार चाहिए था। गलत था नैना मैं, माफी के लायक तो कोनी। कर दे बेटी माफ इसने, होगी गलती मेरे बेटे ते। माँ, मैं कौन हूँ तमने माफ करने वाली? जे आपने माफ कर दिए। फिर प्यार पछताएगा। माँ, माँ का दिल, ये तेरी सेवा करांगे और तू आड़े रह। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। राम राम दोस्तों। आज हमने के दिखाया है भाई, सब किमे दिखाया है माँ के ऊपर। तो भाई, आजकल की औलाद इसी हो रही है, माँ बाप ने दुखी छोड़ के ने अपनी जिंदगी जीण की सोचेंगे, नौकरी लाग जाएंगे, बढ़िया खाण कमाण लाग जाएंगे, जो पिछला है, जड़े तै बचपन उनका बीत्या है, सब किमे तो भूल जाएंगे। याद करो माँ, अरे आजकल तो इसा भी हो है, कुछ भी याद कोन करें। और आजकल तो इसा भी हो है, अगर माँ बाप मर जा है ना, उसकी चिता पाण का भी उन्हें टेम कोनी होंदा। अरे भाई, हमने तो इस कहानी में दिखाया है, जिस तरह करया है, माँ बीमार होगी, वा छोड़ दी, बहू के गेली लग गया, प्रॉपर्टी के चक्कर में पड़ गया, और माँ आई तो भिखारण बना के ने उसका बाहर ताई धक्के मारण लग गया। अरे किमे तो शर्म कर लो, यानी कि इस करैक्टर में मन्ने किमे तो शर्म करनी चाहिए थी। बाकी तो हम समझ गए होगे भाई। बिल्कुल भाई, वो कहा करा ना, जो माँ बाप की सेवा करेगा ना, तो ये पुण्य मिलेगा। और वो लोग कहा है ना कि भाई हमने घणा ही धन कमा लिया, तो हमने सब कुछ पा लिया, नहीं, जो माँ बाप की सेवा करेगा ना, सारे तीर्थ धाम मिल जाएंगे। दूर चले जा, लोग जाके बैठ जा हैं, ले हमने भी बालक पढ़ा लिखा दिए, और जब उनकी आखिरी सांस हो ना, उस टाइम पर वो बालक उनका धोरे नहीं होते, उनकी चिता भी ना बाहर के आदमी देवे हैं। गलत कहूँ सर? बिल्कुल सही कहा जी, आप वाली बातां में तो आंखें में आंसू आणने हो गए। बाकी भाई कमेंट करके बताइयो थामने स्टोरी किसी की लागी। माँ ने जोर बहुत लाया आज, कड़ गई मुंह धोण गई भाई, जय हरियाणा, जय भारत।